जय जोहार संगवारी हो, मैं परमेश्वर छुरा, आप मन के हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में स्वागत है। आज मैं फिर से नागपुर में हूँ और जहाँ प्रदीप मिश्रा के शिव महापुराण के प्रोग्राम होने वाला है आज 16 तारीख के संगवारी हो। और आप मन देख सकते हो कि यहाँ कत्ता भीड़ लग गए है। त आज हमन वही सफर ला आप मन ला दिखाबो और यहाँ के तैयारी कत्ता दूर तक के पहुँच गए है और कल प्रोग्राम होने वाला है, त यहाँ लोग मन कितना उमड़े है आगे, तेन ला आप मन ला दिखाबो। त आप मन वीडियो में बने रहो और जेन मन सब्सक्राइब नहीं करे होही हमर चैनल ला, मन आप मन सब्सक्राइब कर दू और बेल आइकन ला भी दबा दू। ये यहाँ के गेट हरे संगवारी हो, जो फ्रंट गेट हरे, यहीं से आप मन ला अंदर जाना और बाहर निकलना है। और आप मन देख सकते हो कि अभी सब श्रद्धालु मन शिव पुराण सुनने वाला मन आना जाना चालू कर दे है और ऑटो में आत है अभी भी। और रात भर ऐसे चलही और कल तक के ये पंडाल भीड़ हो जही। अभी हमन अब आगे चलथन और आप मन ला दिखाबो आगे के नज़ारा। ऐसे फ्रंट व्यू है, आप मन देख सकत हो संगवारी हो, बीच में पोंगा लगे है और आजू बाजू एलईडी भी है। आप मन देख सकते हो यहाँ पुलिस संपर्क कार्यालय बने हैं और कार्यकर्ता मन बर भी यहाँ बड़े से पंडाल बने हैं, जेमे वो मन अपन सेवा दिही। ये देख सकते हो कि यहाँ दान कार्यालय बने बीच में और ओकर सामने में बड़े बड़े एलईडी लगे तीन ठक, जेन मन लेट आही और जो दूर दूर में रही तेन मन भी यहाँ से देख सकथे और सुन सकथे महापुराण के लाभ ले। बड़े एलईडी लगे तीन चार ठक यहाँ, ये आप मन देख सकत हो। और ये तरफ भी लगे है, ये बड़ा कन, और आप मन ला स्टेज के तरफ लेके जाबो। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ बहुत भीड़ है और अभी से जगह ही मन सब कोगरावत है। यहाँ बहुत भारी संख्या में लोग आ चुके हैं। जैसे आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ पंखा वंखा, लाइट वाइट सब लगे है और यहाँ कूलर भी लगे है, जेन मन गर्मी नहीं सहन पाए तेखर मन बर। तो आप मन यहाँ आराम से शिव महापुराण के लाभ ले सकते हो। आप मन देख सकत हो यहाँ गद्दा के भी व्यवस्था है संगवारी हो, जेन मन रात रुकी तेखर मन बर कोई यहाँ फिकर करे के बात नहीं है। यहाँ गद्दा है, आराम से सो सकथे। स्टेज लगे है और बहुत बड़े स्टेज है यहाँ। आप मन देख सकत हो कि अभी सजावट चालू है महाराज जी के बैठे बर। यहाँ फूल वूल अभी चालू है लगना और यहाँ साउंड के भी काम चालू है संगवारी हो। आप मन यहाँ से देख सकत हो और एक हिसाब से पूरा डिजाइनिंग के काम बाकी है। आज रात में ही मन कंप्लीट करही। अच्छा अच्छा फूल मन ला ला के रखे है। मन देख सकत हो सामने से व्यू कैसे दिखत है। सब ये कल यहाँ पूरा भरा जाही और ये स्टेज के सामने से व्यू हरे। ये ओकर बाजू के पंडाल हरे संगवारी हो। यहाँ पूरा गद्दा वद्दा बिछे है और ये तरफ भी बैठे और सोए के व्यवस्था है, आप मन देख सकत हो। ये अपन तीसरा नंबर के पंडाल है संगवारी हो। और यहाँ भी सोए वोए के व्यवस्था है, बैठे के, आराम करे के। अपन जो देखत हो, ये सामने में पानी के व्यवस्था है संगवारी हो, और ओकर पीछे में संडास के, बाथरूम के, नहाए के भी तैयारी है, वो तरफ व्यवस्था होवत है। और ये तरफ साइड में खाना के भी व्यवस्था रही और ये जगह में आप मन खाना वाना खा सकत हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ अभी से भजन कीर्तन चालू हो गए, श्रद्धालु मन यहाँ भजन करना चालू कर दे हैं और भगवान के नाम लेवत है। त आज हमन अपन वीडियो ल यहीं समाप्त करत हन संगवारी हो। आशा रखथन कि हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही और अपन ला पसंद आइस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू। और कल भी हमन आने वाला हन यहाँ और कल से महाराज जी यहाँ पहुँच जाही त आप मन जरूर यहाँ पधारहू और शिव महापुराण के अपन आनंद लूहू। तो हमन अभी यहाँ से चलत हन। जय जोहार।